A few moments. तो का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करत हो हम सब बढ़िया बन जाए और सब हमारे चैनल पे नया बन तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतलावे वाला बनी खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के एगो पोस्टर रिलीज भइल बा। तो सारे गम हम भोजपुरी से उनकर बुझा तो फिल्म आवे वाला बा। फिल्म एकदम खतरनाक बनल बा, एकदम बहुत बेस्ट बा फिल्म। सारे गम हम भोजपुरी से खेसारिए भैया के मूवी आवत अब के परी, ओकरा बाद कोई के नहीं आइल। खेसारी भैया मर्द हल्का में लेते लोग का खेसारी भैया के उनको एकदम मूवी एकदम गार्दा बा। मूवी के नाम बा राजा राम। एकदम सारे गम हम भोजपुरी से आवता एकदम मर्द अभी पवनो भैया वो एथी से नहीं खन एथी कैले। सारे गम हम भोजपुरी से अभी पवनो भैया के फिल्म नहीं खे समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना। एकदम जाई जा एकदम गार्दा कऽ के एकदम फिल्म के लगल में सरस्वती पूजा में निकली, दुर्गा पूजा में निकली। जाई जा एकदम दमाल के देखी जाए एकदम गार्दा कऽ के खेसारी भैया के मूवी एकदम छा जाए के चाहिए एकदम मर्द अभी कौनो यहाँ रिकॉर्ड नहीं है। सारे गम हम भोजपुरी से फिल्म आ जाई वहाँ लोग के।